मैं जब से ये गांव सरपंच बने हूं, तब से मैं बहुत परेशान हूं, बहुत परेशान हूं। इतना परेशान हूं, इतना परेशान हूं कि मैं बता नहीं सकूं। काबर आज हमर देश में जब से, संपूर्ण भारत में जब से स्वच्छ भारत मिशन लागू चालू होय ना, तब से हम सब सरपंच बहुत परेशान हन। आप सब जानत हो, हमर देश के माननीय सम्माननीय नरेंद्र मोदी जी एक सपना हे, एक ख्वाब हे कहे जाए। आज वो हमर संपूर्ण भारत बर बहुत बड़े सपना देखे का, हर घर में शौचालय के निर्माण हो, हर गांव साफ सुथरा होना चाहिए, ये ओकर सपना हे। लेकिन ओकर सपना कब साकार होही, ये समझ नहीं आथे। लेकिन हम सब सरपंच ला बहुत ईमानदारी से काम करना हे। काबर आप सब मोला बड़ा ईमानदारी से सरपंच बनाए हो। मोरो दो ठन सपना हे। मोर सपना का, समय समय में तालाब के साफ सफाई हो, समय समय में नाली के साफ सफाई हो, ताकि मोर दाई बहिनी मन सब बहुत अच्छा रहे और ये छोटे छोटे बच्चा मन बीमारी से ग्रसित नहीं होना चाहिए। और मोर सोच ये हे, हर घर में शौचालय के निर्माण हो, ताकि मोर दाई बहिनी मन खुले में शौच नहीं जाना चाहिए। लेकिन का करबे, आज जनता ला, चाहे सरपंच हो, वार्ड पंच हो, चाहे ये गांव के पटेल हो, जितना भी समझाबे, लेकिन समझने वाला नहीं हे। अरे, समझना नहीं समझना आप मन के काम, समझाना हमर काम। अब मोला घर तरफ चलना चाहिए। काबर घर में मोर सरपंचनी इंतजार करत होही। लगथे हमर घर सरपंचनी मोर इंतजार में मोर बर नाश्ता वगैरह बनात लगथे, मोर आवाज लगाए लगही। ए चंदा के माँ, चंदा के माँ, ए चंदा के माँ, घर में हवस वो? आई का हो गयो? आटा बार बार देख, चले को, चले को, चले को। चंदा के माँ, जरा मोर घर में खटिया के बैठ। अरे तोर ये का रा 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 रा, हवा गले में उड़ा जाबे। आई, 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 हवा में डारा बनाओ। ए बड़ा है तेरे ने उड़ा दो। ते बड़े ढंग से बात कर, नहीं तोर ब्रेक फेल हो जाही। ते कहाँ गे तू? ते मोला कहाँ गे रिहिस कथस? हाँ। आज ते जानथस सरपंच मन के का हे, चंदा के माँ। सरपंच मन के काम हरे, कभू ग्राम पंचायत जाना, कभू जनपद जाना, और जरूरत पड़े तो गांव के बैठक में जाना। और कहाँ जाऊँ मैं? जब ले सरपंच बने, तब ले तोर आदत देखत होती है। राती बेटा धर के जावत था, मीटिंग, मीटिंग लेके घर में चली चल। ले देखे, मैं जब से सरपंच बने ते गांव के महतारी और भैया मन ला पूछ, का मोर आदत खराब हे? वो होटल में कहते तुमने भाजे खा। ले देखे गा, जब से सरपंच बने तब से शंका बीमारी हे। मोला शंका बीमारी नहीं हे क्या? गांव घर में देख के जान गोठिया। कोन हा का बोलथे वो? गांव के मन गोठिया। अरे बाबा, ए दे अभी मैं गे रहेंव जाल बांधा, अचानक जाल बांधा खड़े रहेंव। तोर दूनों झन बहिनी मन मोला देख के का कथे, जीजा ते जब से सरपंच बने हस, एक तो घर ते घर, यहाँ तक मिस कॉल नहीं दे हस किस। मैं कहूँ का हो गे सारी कथे। का कथे कि जीजा, हमरा बहुत जोर से भूख लगत हे, ए होटल में सुंदर मिर्ची भजिया गरम गरम बनत हे, चल खवा देबे कि। तोर दूनों झन बहिनी ला अगल बगल बैठार खवाओ, कोन ला खवाओ हो? खवा के खवा दे का। यहाँ दे बता दिन हो गए तोर घर में आए, काटी जान पड़ा, खवा। ले देखे महतारी हो, ये नारी इसने होना चाहिए वो? नारी के धर्म का होना चाहिए? आज मैं ढंग से घर के अंदर घुसे नहीं हूँ, अब एकर रो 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 चालू हो। नारी के धर्म ये होना चाहिए महतारी हो, अगर मान लो अपन पति चाहे एक दिन के लिए कहीं बाहर गए, शाम के अगर घर पहुंचे थे ना, सुंदर एक लोटा जल, सुंदर पाँव पलेगी और 16 आना जवाब देना चाहिए। ये नारी बरोबर नहीं होना चाहिए। रो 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 करथे। एकरे जैसे नारी बर लिखे का, नारी नारी मत कहो, नारी नारी में भेद, नारी नारी मत कहो, नारी नारी में भेद। अरे एक नारी सती सावित्री और तोर जैसन रूप में। चंदन बाबू। हाँ। आज तो मन कहा तो सही बात है सियान। मोर से बहुत बड़े गलती हो गई, मोला क्षमा कर। ये दे, अभी कैसे तोर जबान 16 आना लगिस हो? चंदन बाबू। हाँ। कोई जाने कहाँ आथे, कहाँ जाथे, ठीक है कि घर में बैठे बैठे गुनात रहिस हो सियान। कोई जाने आथो जाथो, ये यहाँ जाके बताथे, त मैं काबर चिल्ला। चंदा के माँ, ते जानथस सरपंच मन के काम का हे चंदा के माँ? सरपंच मन जैसे अपन घर ले सुबह उठथे ना, मात्र जनता सेवा करथे। अरे वही ले तो सरपंच कहे जाथे हो। सही बात है यार। हाँ, लेकिन ये बता, का बात? अरे मैं जब भी कोई बाहर से आथों, तो हमर चंदा बेटी कहाँ रथे? चंदा परेशानी करके हवे सियान। एकरे सेती तोर मोर दिमाग खराब हो जाथे। का बा? काबर कथस? अरे जवान लड़की कहाँ जाथे, कहाँ आथे, हमेशा तो निगरानी में रखना चाहिए। तुमन घर में रहा, मैं बुला के ला। जल्दी बुला के ला। चंदा। अया बेटी चंदा वो, अया बेटी आया। हाँ, माँ। मैं तोला ये खाली और खोजत। अच्छा, बर माँ। घर में तोर बाबू आ गया, तोला बुलाथे घर। ए, चल माँ। ए, बाबूजी। खुश रहो बेटा। चंदा, मैं तोला बहुत थोड़े, जब भी मैं घर में आथों, चंदा कहाँ जाथस, कहाँ थस, समझ नहीं। की बाबूजी, हाँ। मैं तब से का बैठे गे रहूंगा। ओहो, ओकरे सेती दिमाग खराब हो जाथे मोर। हर समय बगैर पूछते सहेली, सहेली, सहेली। हर समय बगैर पूछे कहाँ तू जाथस, अच्छा लगथे तोला? अरे कभी माँ ला पूछना चाहिए, बाबूजी ला पूछना चाहिए, बाबूजी मैं उहाँ जात हूँ, माँ उहाँ जात हूँ करके मन से कहीं भी चल देथे, मोला तो समझ नहीं आय। आज के बाद तो बिल्कुल नहीं जाना है। ले ठीक है बाबूजी। ए चंदा के माँ। हाँ, चंदा के बाबू। मैं ये कहत रहे हूँ, आज के बाद हमर चंदा बेटी के स्कूल जाना बंद। काकी हे? चंदा बेटी के स्कूल जाना बंद के। ए क्या लइका तेकर पढ़े रुका बता ध्यान, टूरी पढ़ही डॉक्टर में असिस्टेंट। वाह, हमर गांव इतना लइका मन पढ़े लिखे, कोन ह डॉक्टरी न मास्टरी बने चल? लोग लइका पढ़ाबे वो, नौकरी चाकरी लइका पढ़ाबे। चंदा के माँ, ते नौकरी चाकरी कथस, हर माँ बाप के इच्छा रहिथे, हर माँ बाप चाहत रहिथे कि हमर लइका मन पढ़ही लिखही, हमर नाम रोशन करही करके। आज के लइका मन कोई नाम रोशन नहीं करे। आज के लइका मन बड़े बड़े मोबाइल धरे रहिथे, मोबाइल में दिन भर लगे रहिथे, वो नाम रोशन करही। नहीं पढ़े मतलब नहीं पढ़े वो। पढ़े वो। अरे नहीं पढ़े। अरे का होगे माँ? का होगे बाबूजी? देख ना बेटी, तोर बाबू तोला नहीं पढ़ाना कथे चंदा। ते कैसे बात करथस बाबूजी? मैं बने बात करथों बेटा, आज तक छोटे से रहे, आज ढेखरा जैसन बाढ़े जाथस, बाढ़े जाथस, तोला समझना चाहिए। आज तक कभी तोर माँ के साथ कोई चीज में हाथ बटाएस? नहीं बटाए हूँ बाबूजी। एक आध दिन झाड़ू लगाए हस? नहीं लगाए हूँ गा। नहीं लगाए हो तो मतलब का हे, नहीं पढ़ना है, मतलब नहीं पढ़ना है। एक साल के बात हे बाबूजी, पढ़ा दे ना गा। बेटा, एक साल के बात कथस, हर माँ बाप चाहथे बेटा, हमर लइका ला इतना पढ़ाबो, इतना लिखाबो, ये सोचथे। सब ख्वाब देखत रहिथे कि लइका लोग ला पढ़ाना है करके, लेकिन आज के लइका मन पढ़ाई बिल्कुल ध्यान नहीं दे बेटा। अगर कोई लइका मन ला पढ़ना है, पढ़ाई के साथ बहुत कुछ करना चाहिए। का पढ़ना चाहिए? काम पढ़ना चाहिए, मर्यादा पढ़ना चाहिए, सम्मान पढ़ना चाहिए। ए हरे पढ़ाई जीवन सार्थक। जे लइका अगर काम, मर्यादा, सम्मान नहीं सीखिस, वो लइका के पढ़ाई जीवन सार्थक नहीं है बेटा। एकर सेती बोलथों नहीं पढ़ना है, मतलब नहीं पढ़ना है। एक साल के बात हे बाबूजी, तहन मोर कॉलेज भी कंप्लीट हो जाही गा। ओहो, चल अब तोर इच्छा है पढ़े के, तो मैं ऐसे करथों, मैं जात हूँ तुम्हारे स्कूल में, वहां से एक ठन प्राइवेट फॉर्म लाहूँ, ते प्राइवेट परीक्षा दिला ले। पक्का बाबूजी? पक्का बेटा। चंदा। हाँ माँ। आज तोर बाबूजी घलो कहाथे, सही बात कहाथे बेटी। सही बात है। घर के काम बुता ते नहीं सीखे थोड़ी, घर के काम बुता ला सीख लेबे, आगे चल के तोर काम से ठीक है माँ। बाबू का कहा? का होगे बाबूजी? चंदा, हाँ? अरे का बताओं बेटा, तुहर महतारी बेटी के वजह से ना मैं पंचायत के काम ला भुला का काम बाबूजी? वो पारा वाले कोटवार कका जानथस? अच्छा, वो पारा वाले कोटवार कका। वो कोटवार कका कर ते जा अउ बोलबे कि कका तोर बाबूजी बहुत जल्दी बुलाथे। ले ठीक है बाबूजी। जा, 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 जल्दी जा। अरे कोटवार कका, कहाँ हस कका? तोला बाबूजी बुलाथे गा। बड़ा विचित्र गाँव हे, रोगहा, समझ नहीं आय कहूँ। जब ले तुँहर गाँव में कोटवार बने, माँ कसम, हाका पर जन प्राग ले उंड जथों, हाका पर जन प्राग ले उंड जथों। लेकिन तुही मन बताओ, इसने बइठे हो बस्ती भर चमचम ले, अइसने में हाका पर जन सब प्राग पर, प्राग पर गिरहूँ तो हाका ल कमर भगु जाय पर। ये रोगहा हला अपना बुता कोतवाली बुता बनाऊ। तभे चेयरमैन कथे गा, अरे करे कोतवाली माने भूख, अउ गली घूमे का बड़ सुख। मैं तुमला काला बताओं संगवारी हो, मैं तुमला बाइक में थर्रा दूंगा। अच्छा ते घूम घुमा के घर में चल देबे, एक कंते सूत जाबे, तब भाई है मैं चिल्लात माँ कसम, अरे उठ ना कोचवाल। तब हमार बस्ती चेयरमैन चिल्लात रथे, अरे उठ ना रे कोचवाल। तब हमार गाँव वाला लइका मन चिल्लाथे, अरे उठ ना रे कोचवाल। ले तो तुही मन बताओ, बस्ती भर में बइठे हो, मोला बस्ती भर के मार पिया मार, कोचवाल, कोचवाल, कोचवाल। मैं तेरा को देखूं, मरहूं पाछू में। अरे, यहाँ देखे मोर सुरता भुला गे दाई हो। यहाँ के शासन में सुनना हे। तुम्हारा गांव पूरा होना अपना महंगा बना एकदम इमरजेंसी। कहाँ हे साले कागज का कौन? कागज। हाँ, हाँ, हवे, हवे। हाँ, सुनो, सुनो, सुनो। समस्त गांव को सूचित किया जाता है, काली 9 बजे जेकर घर में नान नान छेरी पिला हे तथा नान नान कुकरी पिला हे, ओला काली आंगनबाड़ी में ले जाके पोलियो पिया देहू। हो! अबे 0 से 5 साल तक के लइका मन ला तथा अभी अभी पैदा होय तथा बच्चा मन ला काली जाल बांधा भट्टी में ले जाके एक एक ढकना दारू पिया देहू। हो! अबे 50 साल से 70 साल तक के बूढ़ी बूढ़ा मन ला काली ठीक 11:45 बजे पशुधन में जाके तीन तीन टीका लगवा देहू। हो! ये हाँसथस वो दाई, रोगहा लेके बैठे। ए कोतवाल, कइसे उल्टा पुल्टा हाका पारथस जी? उल्टा पुल्टा? उल्टा पुल्टा नहीं के का? ए, में का लिखाय हे तैं? अरे, वो वइसा नहीं लिखाय हे, वो चिट्ठी पहिली मोर करा रहिस हे। हैं? का लिखाय हे? 0 से लेकर 5 साल के लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पियाना हे। खाल्हे में? गरु गाय ला पशु अध्यालय में टीका लगाना हे। त एक बात हे। 50 साल, 60 साल जेकर आँखी कमजोर हो गे, ओला आँखी के ऑपरेशन में जाना हे। भोकवा, उल्टा पुल्टा चिल्लाथस। तोला मैं पूछथों रे, डेढ़ होशियार, तब मने कहे के मतलब एक है जी, कोतवाल ते हर। अरे गांव कोतवाल ते हर जी, गांव वाले मन ला जानकारी देथस त सही ढंग के चिल्ला ना भाई। अबे अंधरा, जब एक गांव कोतवाल ऑलरेडी मैं हरों, त मैं जाहूं ते जाबे। अरे, अइसे लिखाय हे, वइसे लिखाय हे, तो थोत नहीं खाय। तो बहुत कुरकुर है, यहाँ लगे बड़े सारे प्राण छूटे से लागथे, फरक फरक, तो फले उठे। ये दे सांझ को बाद हमर गांव सुना सियान भैया मन कथे कोतवाल, आज हमर गांव मड़ई होय कोतवाल, हमर गांव रात भर नाचा होही। त जा कोतवाल ते हमर पूरा बस्ती कोना कोना भांग ला पाड़। एकर बाद तब पति आए, अब बस्ती ना खावे, लगे फरक पड़ गए। एक गांव परन पारे हुरा मन में चौक में सामान भौजी है। वो बने के कोतवाल। का बाबू, ओती कती देवले सथाने सदई। आज तक तोर हाँ हमर कान में सुनाए, आज हमर मुहाटी पाटे तो। लट्टे पटे का कर दाई हो, गल मालूम जा को का कुहा पारे होथे। एक पते परन पर ठोका मन के चौक में लखन का सियान नहीं है। वो बने के कोतवाल। अरे रोगहा नाती, कोती कोती घाने खजे वाले खदे। आज तक तोर हाँ हमर कान में सुनाए, आज हमर मुहाटी में पार दे हो। तब मैं कथों अइसने में लाइन से सभी का मुहाटी में जात में ओरी ओरी पार हूँ। तब मैं साले मोटा का ठमाई से रोगहा पर एक बार में सुगरी पर हूँ। तेकर कथों गाँव में धर ले ट्रैक्टर, ला ले ट्रैक्टर भाटा माटी, एक बना दे बड़े वाला गोरसी। अउ सब कुछ जा सिद्धू में पेरा, अब अंडा कुछ खुली मती, अउ कोतवाल के जाएगा, अउ उसे टेका टेका से पारेगा। अरे भैया, कोतवाल के काम हे कि गली में जा खांगा पारना, चौक में जा चिल्लाना, ये कोई अंडा नहीं जम गोरसी में टेका टेका पारू में है। अउ तोला मैं पूछथों रे, हाँ पागल कंडी, ते मोर सासन में मिले हस, अब एक झन ते बुताथस, माँ कसम एक बात ते बुताबे, तो बस्ती में हाँ, भविष्य बढ़ा दे। कंडिल बूता के अगर तुम इसके बाद बुताओगे मेरे जानू, माँ कसम मैं भी तेरे साथ बुता जाऊंगा रे। हो गए वो। ये नहीं वो। ये काका भैंसी बे। पूरा घबरान साले पागल भैंसी। बोला हमें मैं घुरघुरी। हमर गाँव कम से कम घर में सात आठ सौ सगाई आहे, ओका मकल में बाले नहीं है रे, ओका में तो ये तो वो मोटे गोटू के माँ कसम। कहाँ पहुँच जाए, कहाँ पहुँच जाए, आ पहुँच जाए। मार के साले में भैंसी का सुने, माँ कसम भैंसी वैसी नहीं देते हो। एक नंबर चिकी चिकी। अरे पागल, तो आगे जीते भूले है। कर दे, तेरा की कर दी। इडियट। नॉनसेंस, अंडरवियर, चॉकलेट, बनियान, सरिया, गोली। भारी इंग्लिश में गाली देता क्या? You what you mean, idiot nonsense? दे जाएंगे नहीं सकते क्या? ओ, नॉनसेंस कहेगा वो? सगा? वो तो मैं मौसी है। ऐ कैसे? होशियारी मारते हैं। आवाज कम, साइलेंट। हिंदी में बात करती ऐ रहती। का में बात करता है? अरे हिंदी में बात करती रहती। ऐ कहाँ पढ़स, कहाँ पढ़स का? ओए, आड़ी बाड़ी में। ओकरे कारण काज नहीं के का बोलेंगे तेला? नहीं जानस का? What? ये क्या तू स्त्री पुलिंग? त ते कामे गोठियाथस गा? ना तो स्त्री में गोठियाओं। त कामे गोठियाथस गा? ना रोगहा पुलिंग में गोठियाओं। त कामे गोठियाथस? डायरेक्ट शिवलिंग। डर गा। ते ना ज्यादा बकबी बकबी मत कर गा। नहीं एकरा लोग रो, तोरा खिलाफ बच्चा। वाह रे वाह रे, पागल, बड़ा कब को पागल। हाँ। तभी के देखस गा, तोरा की माँ लिबी लिबी करत हे। तो ये में मोर आदत थोड़ी खराब है टूरी। ऐ का करत हे खराबी? ये रोगहा आँखिया तक खराब है। ऐ कैसी? ते सबला बताबे, सबला बताबे। अच्छा। पर ये पागल रोगहा बताने लगे। ऐ कैसी का? ये आँखी रोगहा इतना फूटा देख मारा रोगहा। ऐ बताबे खलो। जहाँ को तुहे में से लड़की देखे। ऐ 16 साल, 17 साल वाली का? माँ कसम अपने आप चालू हो जाती है। ऐ कैसी? माँ लफा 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 लफा। ऐसे रोगहा हालथे वो। वैसने हालथे का? अउ जहाँ कोई सा डोकरी मन देखथे। ऐ डोकरी मन ला। साले चुप्पे से मिटका देथे। डर गा। समझता नहीं जाए। आइए मैं गाँव श्रीमती कोटवार। आइए गाँव के कोटवार है। कोटवार। हाँ, मैं कोटवार हूँ। रोक दी। जा तो दर्शन गोबर धर काबे, अब मोर पीठ मा रोह पहुँच लिपे। इतना पैसे दबड़ा मैं भी तो होर के बीच में खा जाए। ऐसे कोटवार का, हमारे के लिस्टिंग मारता भैया। और आखिर दिखे बेवकूफ। कोर्ट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। कुल मिला कोर्ट वार। अरे कोतवाल काका। ऐसा कौन किया? पाँव परत काका। पूछ लेना। अरे यहाँ का आएगा? आशीर्वाद हो। दुनिया पाँव परथे। खुशी रह बेटी, खुशी रह बेटा कथी हो तोर काय? अरे भाई, उनकर उधारी बाकी है। हाँ, तोर होगा। नकदी है। कैसे? पाँव ला परबे बेटी। हाँ। ए बले भूत ले बुलाबे हो। ताने का? ए परथम ले दमान ना। क्या काका? अभी अपन पढ़े तो मरेगा। कस्तूरी। हाँ। आते भर टपा टप पाँव ला पर दे बेटी। मैं तो चिन्हा नहीं पाथों ले। ए, मोला नहीं चिन्हस का? नहीं चिन्हा। ए, यहाँ पे पावर वाले चश्मा लगा हस त नहीं चिन्हस का? अरे, आजकल नहीं चिन्हा बेटी। ए, मैं तो सरपंच की बेटी, जनता हरों गा। ओ my God, सरपंच के बेटी चंदा। हाँ, काका। ये तई पोंडा पर के चंदा। का होगा? मोर चश्मा भोंगरा। रंग रंग के गोठियाथस काका। ते नान चुहा रे लइका। हाँ। मैं तुम्हर पारा हांका पारे जांव नहीं। हाँ। मार ते मोर दुरिहा देखत। देखों काका। मार भगा भगा था। एक काम तो दुरिहा देखत बेटी। हाँ। मार भगा भगा था। मैं तो हमार पास दुकान में बड़े बड़े लालीपॉप धर जांव। लानस ना काका। हाँ, तब मैं तो धरंव। तब मैं धरंव। तहन ते चूच रहा। ओतरी में मोर पटका में, माँ कसम तोर नाक ऐसे मैं पोंछ रहे। ओ, आजकल तोर नाक नहीं बहुत बेकार करे, ठीक है। ऐ, पहली जैसे थोड़ी ना बुका। ना जो तो पढ़े जात नहीं। हाँ। ते मोर तो नाक मार बुलु, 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 बुलु करे। उल्टा समय का तो संगवारी मन तोर नाम बढ़ाय। ऐ, कते मन गा? ये मन तोर नाम बढ़ाय, सब ये मन, ये ऐ, ये तो बैठे ते मन गा? ये मन कहा है, हमारा हाथ है काका। ओह मन कहा है दो। ऐ, का कहा है? तोला का कहा है जानथस? का कहा है गा? तोला तो माँ कसम चूची। जाए गा। अउ तोर नाम ला भुला गे काका। का कहा है? बोलर बोलर चिल्लाथे के भोंगा कोतवाल कहा तेला। हाँ, यही कथा तो कुछ भी बोलथस। अउ कस बेटी, तोर दाई बाप मन का कोई नंग बार में ढंग ढंग नहीं है, ऐ मोला के काका, हाँ? मोर दाई बाप मन तो ना भात तो बासी खवाए गा। भात तो बासी। हाँ काका। सही बात है बेटा, आज हमारे छत्तीसगढ़ में बटकी बासी, एक है आमा के चटनी अउ यहाँ पर तो गोंदली, वही ले सब कुछ खा बढ़े बेटा। हाँ काका। बता ते काबर हस? तोला बाबूजी बुलाथे गा। लबड़ा भैया। हाँ काका। तब तो काबू है। ले चल गा। कोतवाल काका आगे बाबूजी। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार महोदय। कैसे कोटवार भाई? हाँ। ए, हमर इहाँ चंदा ल भेजे रहे हम बड़ बेर के, हाँ। जा तो कोतवाल कका ल बुलाबे, त कैसे अभी आत हस या? अब ते जानते छस गा। कैसे? आज हमार गाँव होहे मड़ई। हाँ। रात भर होथे नाचा। नाचा। ओला कोई आदमी पीका खल्ला गुले मत करके गवा कर है। देखे ते मैं गई हूँ। मैं उहीच ला सोचत रहे हूँ कि कोटवार भाई ये कार्यक्रम स्थल तरफ पहुँचे कि नहीं पहुँचे कहिके। लेकिन हमार गाँव सियान सियान भैया तो पूछत नहीं भैया। मोला पूछत रहिसे। सरपंच दिखने के सरपंच कहेंगे तो। अरे ते जानथस मोर भाई। हाँ। एक तो एक सर्वे आदमी है ना, कभू मोर जनपद जाना, ग्राम पंचायत जाना, यहाँ तक कि खेत खार घलो जाथों मैं। बात तो सही है। तेकर वजह से मैं ज्यादा नहीं जा पाऊँ भाई। पर सरपंच भैया, हाँ। मोला बलाए के विशेष कारण का हे गा? तोला बलाए के विशेष कारण ये है मोर भैया। हाँ। आज शासन प्रशासन सख्त निर्देश कर दे हे। ऐसे? कि हर ग्राम पंचायत में कम से कम विशेष ग्राम सभा होना चाहिए। ऐसे तो मोर हिसाब से सरपंच, हाँ। महीना में कम से कम दो घाव ग्राम सभा होना चाहिए। बिल्कुल ग्राम सभा होना चाहिए। अब ये ग्राम सभा में ए गांव के पटेल, माने मुखिया। मुखिया हाँ। और महिला कमांडो ला उपस्थित रहना बहुत जरूरी है। तब मैं बला के लाऊं गा? जा तो जल्दी बला के ला, जा। चल ला तुम्हें। ये कहाँ गा? हमार खैरझिटी के पटेल। कनो जी। ए पटेल। कनो जी। ले देखा तो गा, बड़ा आए बाए आदमी यहू हे। दुनिया में जाबे दाई ददा हो, त कोन हरो जी, का हरो जी कहिके कथे, त हमार गाँव पटेल मन कनो जी कथे ले। हवाजी में अगर परे दास में से तोपे चाप ले। अरे जयराम कोतवाल, जयराम। राम राम। राम राम। मोला एक बात समझ नहीं आय। का बात हे? तोला जब ले हमार गाँव सियान मन देखो, भयंकर भाव खात होथे गो। मैं का भाव खात हों जी? अउ काय भाव खावे ते? ते मोहनी में जाके का का के चिल्लात रहा, बोले ते भीतरी में ते का का समझ नहीं आता मेरा। मैं तोला कहत हों कोतवाल, जब भी हमार घर आथस, बहरी चिल्ला आवाज मारथस, भीतरी डहर नहीं आता जी। तो हम सियान मन करा तो जतन पटेल, यहाँ हमार गाँव सियान सियान भैया मन बगल में बैठे हे, हमार गाँव दाई बहनी मन संघरा में बैठे हे, अउ ते मोर अंदर में आके कहीं कथस। अब अंदर में तुमन दोनों कोई भौजी संग भीतरी जान, कोने तुमन दोनों कोई का बूता करत हो, तुमन भीतरी में दोनों कोई कहानी करत हो, त कबे फसल फसल नहीं हो जे। का करबे कोतवाल, यदि आज मड़ई मेला माने हन, सगा सिलाई से, तेकर व्यवस्था में लगे रहे जी। माने खवई पिए में? खवई पिए में। अरे बात अइसने पटेल। कइसने? मोला सरपंच भैया भेजे हे। हाँ। अभी हमार गाँव तुरंत ग्राम सभा कर। अभी ग्राम सभा बैठक करना हे। रात के रात को। कोई ला बुलाना हे का? ये माने ने कमांडो वाले भौजी। बुला के ला। तहन जाबो। तहन जाबो। ये कहाँ वो? हमार गाँव कमांडो वाले भौजी हो। ये महिला कमांडो वाले हो। आगी लगाओ साले फिरफिरी। का बताओ, अइसने हो तुम मोदी सरकार दे दे सिसरी, मार मुंह बोरे हो। देखबे साले कुकुर नहीं भागत रागोड़ा। अरे बाप रे। अरे नमस्ते भौजी। नमस्ते कोतवाल बाबू। नमस्ते वो ठगिया। नमस्ते बाबू। नमस्ते वो कुमारी। नमस्ते। आधा पदा। अरे आपो का ना होगा। नमस्ते, नमस्ते। ए भौजी। का होगे बाबू? तुमन कहाँ घुमात रहे हो? अरे हम लगे इस दई। हैं? ये देवंतरिया पाड़ा घुमा रहे हैं। अरे पाड़ा? हाँ। ए, तुमन तो जानते हो भौजी। हाँ बाबू। हमार ये खैरझिटी गाँव ला भारत सरकार एकदम निर्मल ग्राम घोषित कर दे। निर्मल ग्राम घोषित करे हे। हमार गाँव एकदम साफ सुथरा गाँव हे। साफ सुथरा गाँव हे बाबू। हमार गाँव के कोई गली पे कचरा नहीं। अरे गली में कचरा नहीं पास बाबू। तुमन तरिया पार रोज के घूमे करो। रोज के घूमथन। काबर वो तरिया पार कोई बही बट्टा झन जाए। झन जाए। वहाँ कोई गंदगी मत फैलाए। गंदगी मत फैलाए बाबू। अउ डरते हैं। हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अइसे मोला पक्का विश्वास हे भौजी। हाँ बाबू। ये हमार गाँव के दाई मन तो तरिया पार भाई जाबे। ए दाई दीदी मन नहीं जाए बाबू, नहीं जा। नहीं, मोला एकर पर 16 आना विश्वास हे। हाँ बाबू। मोला तो साले हे ना, ये दिखे में शंका हे गऊ। का ठिकाना बाबू, जात होई ते? अकस्मात कोई हगरा पारू नहीं। हाँ। ओकरे पर टाइटर पगले बाटे कर। हाँ बाबू। हम दिखे दिखे। चलो भौजी, चलो, तो बस बैठा खा ले। नमस्कार सरपंच जी। नमस्कार, नमस्कार। नमस्कार सरपंच। नमस्कार, नमस्कार। नमस्ते सरपंच महोदय। नमस्ते। नमस्ते सरपंच महोदय। नमस्ते। नमस्ते सरपंच महोदय। नमस्ते, नमस्ते। सरपंच महोदय। हाँ। कोतवाल ला भेजे रहेव का हमला बलाए बर? अरे हाँ, मैं तो कोतवाल ला बुलाए बर भेजे रहेंव आप मन ला। हमला बुलाए के कोई विशेष अरे, आप मन ला बुलाए के बहुत बड़े विशेष कारण हे पटेल जी। हाँ। आप जानथो ना, हमर छत्तीसगढ़ के आदमी मन बहुत भोले भाले होथे। बिल्कुल भोले भाले होथे। है ना? हाँ। जैसे मान लो बाहर देश से कोई मुसाफिर, कमैया खवैया अगर हमर गांव में आ जाथे, चाहे जेसीबी चलइया, पोकलेन चलइया, कोई भी अगर हमर गांव में आथे, हमर घर में आ जाथे, हम बिना सोचे समझे वो मुसाफिर ला घर में जगह दे देथन। बिल्कुल दे परथन। है ना? हाँ। लेकिन वही मुसाफिर हा अगर एक महीना, एक साल बाद कोई अनहित काम करके अपन घर कोई वापस चले जाथे ना, तब कहीं जाके हम पंचायत ला बताथन। बिल्कुल बताथन। है ना? हाँ। गांव वाले मन ला बताथन। मैं सोचत रहेंव, अब जब भी कोई अगर मुसाफिर हमर गांव में आवत हे, सबसे पहली कोटवार के पास मुसाफिर लिखाना जरूरी हे। अगर जे कोटवार के पास मुसाफिर नहीं लिखाइस, ओकर लिए का नियम करना हे, का कानून लगाना हे, एकर लिए आप मन ला बुलाए हंव मैं। सुनत हो महिला कमांडो? हाँ पटेल महोदय। हमर सरपंच महोदय के कहना हे हाँ। कि बाहर से परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत हे। हाँ महोदय। जब तक के कोतवाल के पास नाम, गांव, जानकारी मुसाफिर नहीं लिखाही, हाँ। तब तक हमर गांव में जगह नहीं देना हे। जगह नहीं देना हे महोदय। अगर बिना नाम गांव मुसाफिर लिखाए जगह दे परिस, हाँ। तो ओकर बर का करना हे, का दंड रखना हे, तेला आपस में चर्चा के मोला बताओ। हाँ महोदय, कैसे बहिनी, एकर बर कतिक दंड रखबो या? 5000 रखबो नहीं, 10,000 या? 10,000 रखबो या। 10,000? सुनत हो पटेल महोदय। हाँ। हमर सब बहिनी मन के कहना हे कि एकर बर 10,000 दंड रखबो कहिके। 10,000? हाँ। सरपंच महोदय, हाँ। हमर महिला कमांडो मन के बीच में चर्चा हो गे हे। अच्छा। कि एकर बर 10,000 दंड रखना हे। 10,000? 10,000। चलो, बहुत सुंदर बात हे, लेकिन ए सचिव, ऐसे करो आप अपने पंजी में ना ए 10,000 ला चढ़ा दो। ले ठीक हे। ले ठीक हे। ए कोटवार, हाँ। भारी धुंगिया उड़ात हस। का हे, साले जाड़ आए बाय बढ़ गे हे महोदय। वाह, ओकरे सेती हे का? ले बता। मैं ये कहत रहेंव, हाँ। हमर ये खैरझिटी गांव के जितना बलकी कोलकी हे, सब तरफ जा, अउ ते हांका पार देबे। अभी? अभी। ले ठीक हे भाई। ले ठीक हे, जा। नमस्कार महोदय। नमस्कार, नमस्कार। नमस्कार पटेल भैया। नमस्कार कोतवाल। नमस्कार सचिव साहब। नमस्कार। नमस्कार दीदी, बाबू, मैं अच्छा पाँव परत हंव। बड़ा झांकी बाबू के तो मैं देखे नहीं आते ता। ले देखा तो का, अपने मुड़े पर हाँ। वाह। ए, नमस्ते भौजी। नमस्ते बाबू। नमस्ते वो ठाकुर। नमस्ते बाबू। नमस्ते वो गलारा भौजी। नमस्ते। टाटा। हाँ, तुहर का विशेष सूचना संगवारी हो, अगर कोई हमर खैरझिटी गांव में कोई बाहर देश से कोई परदेसी मुसाफिर आ जाता है, तो सबसे पहले उसका नाम, पता, जानकारी कोतवाल के पास लिखाना है, तब वो घर में रहे बसे बा जगह देना है। हो, अगर कोई आदमी बिना कोतवाल के पास जानकारी लिखवाए बिना कोई घर में रहे बसे जगह दे दिही या फिर नौकर चाकर लगा डालही, ओला हमर पंचायत की तरफ से 10,000 रुपया जुर्माना है। हो, अउ विशेष सूचना हे, हाँसो मत गिजिर गिजिर। हमर गांव सियान सियान भैया मन कहे, आज रात भर तुहर गांव नाचा होथे, अउ जे मन से गुट के सुते जाही, ओला काली बड़े बाजार गांव में मीटिंग करके 151 रुपया दंड लेना है। हो! ना का, उसने तो का, उसने बात नहीं। हाँ, मैं बता दूं, देखो, सुधी दे तुमन जानो। ए ठंडक बाबू। हाँ। का हो गे? रात में रोमा टिका मारत हे। हाँ। कमाई के मारे बड़ गोड़ हाथ पिराथे वो। कमाई के मारे गोड़ हाथ पिराथे कथस चंदा के माँ। अरे कभू जाल बांधा, कभू धंधा, कभू ध्रुव जात रथों मैं। तोला अगर कोई जरूरत हे त का ठक तो बट्टा निकले आ रहे तो मैं। अरे महिला मन के गोड़ हाथ के पीरा मेडिकल कराने में कभू नहीं मारे सरपंच। अब कामे मारथे यार? अरे बोला आजकल बाबा रामदेव सिरप पियाला। कहाँ में है? ये जानते धंधा जानते हैं बना जा। के पैसा? ये तई 80 रुपया, 80 रुपया, 80 रुपया। बड़ सस्ता बात है रे बाबू। जाल बांधम जाए कर भौजी। गाड़ी जाबो। एक ठो सोने के जमा तो रास्ता में जाबो। मैं जा कोई हमारा बाई गोड़ा पीरा शुरू हो गए। जा थोड़ा भर जाल बांधा भट्ठी, ला थोड़ा ठंड पउवा, अदर बाई मारथे, अदर मैं मारथों, तहन देख में मगर गोड़ा के पूरा सर सर ले। एक आध घाव जमा के देखबे गऊ, पता पड़ जाई। शरम नहीं लागे। चंदक बाबू। हाँ। मैं का रे का झन नौकर खुद के ला लेते हो या? ते का झन नौकर कथस चंदा के माँ? अरे हमर गांव के लइका मन इतना पढ़े लिखे, कोन हमर घर नौकरी करही हो? ये हमर गांव घर में मिले त आन गांव खोज लेते हो या? आन गांव बात करथस। आन गांव कथस तो ठीक हे, मैं जावत हूँ, एक आध झन नौकर मिली त प्रयास करहूँ। पक्का ठीक हे। हम तेरे शहर में आए मुसाफिर, हम तेरे शहर में आए मुसाफिर। हेलो। Hello, hello. देस काबर भगवान? वाह माँ, आज जियत रहिते मोला बेटा कहिके पुकारते, आज तोर पुकार ला सुन नइ सकेंव माँ। आज एकर अंगना जात हँव, ओकर दुवारी जात हँव, एक बार के पसेला माँगत हँव, ए गरीब लइका कहिके धक्का मार के निकाल देथे माँ। अब कहाँ जाँव, कहाँ जाके अपन एक बीता पेट ला भरँव? इही त कथे न संगवारी, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, फेर कमा के चलो तो। आदमी जइसन जइसन कर्म करे रथे, साथ वाला उसने भुगते लगथे। चलो भइया, कोनो जगह जाहूँ, रोजी मजदूरी करहूँ, त मोर एक बीता पेट ह भरही भइया। चलो संगी। दिखे बर तो दिखथे रे संगी, अरे दिखे बर तो दिखथे गा भइया, बीता भर के पेट। ले, लट्टे पटे साले हकल मार के मुस्का के भी हमरा तो घर में है। फेर हम काम रोहा कहाँ रकम के कोई। बैठ! कौन आते रे? मोला कहे गा? हाँ? मोर तो गांव में घर नहीं है, न खार में खेत, मैं तो बचपन के अनाथ हँव भैया। बचपन के अनाथ हस? हो गा। वो कोई खा दे, समझ के पैसे दे दे। खाना कथस गा, मोला एक हफ्ता होगे खाना खाए, पसे तक नहीं मिले दादा। वाह रे, वाह रे, कम चोरहा रोगहा तो। ये रे, हमर गांव भैया मन खाए पिए फुल सरपंच में अगर व्यवस्था नहीं रहते तो भाग भी नहीं अंदर। वही काम बूता करूँ कहिके गांव में आएँव गा। अच्छा, काम बूता करबे? हाँ दादा। एक काम कर बेटा, ये हमर खैरझिटी पंचायत के सरपंच बहुत दयालु बेटा। ते सरपंच घर ला खोजत खोजत चल दे, तोर दुख के बारे में बताबे, तोर पूरा चिन्हा चिन्हा कपड़ा दिखाबे, हो सकथे कोई सरपंच या तोर काम में रख ले, रख ले। मोला काम में रख लिही ना गा? पर एक बात है बेटा। का बात है गा? महूँ ए गांव कोतवाल हँव, मोर नाम झन लेबे। मैं पाँव पर के कहा दूंगा, तोर नाम नहीं लेऊंगा। ले जा, पूछत पूछत जाबे। जियत भर ले मन। चलो संगवारी हो, आज हमर घर सरपंच ने गीत कोई कर ले नौकर खोज के लात हे। अरे मैं बहुत दूर आ गया, लेकिन एक भी नौकर नहीं दिखे। अब जात हूँ, अगर एक आध झन मिल जाए, आगे जाके वो देखथों मैं। अच्छा गांव में आ, एको झन आदमी नहीं दिखत हे। अच्छा के आदमी, ए रे, रुक तो गा, रुक तो गा, रुक तो गा, रुक तो गा। कोन हरस, कहाँ के हरस, कैसे वो बीच रास्ता में रोकथस रे? मोला कहे गा? हाँ। मोर तो गांव में घर नहीं है, न खार में खेत, मैं तो बचपन के अनाथ हँव दादा। बेटा, जे आदमी बचपन से अनाथ होथे, ओकर सहारा मात्र ऊपर वाले रथे बेटा। हाँ गा। लेकिन ये बता, आज तैं मोला ये बीच रास्ता में कैसे रोके कथस? मोला सरपंच के पता बता दे, कहा दादा। तोला सरपंच के पता चाहिए? हाँ गा। अरे सरपंच तो मैं ही हरों रे। पाँव परथों सरपंच दादा। खुश रहो बेटा, खुश रहो। लेकिन ये बता, आज सरपंच के पास ऐसे तोला का जरूरी काम आ गे? मैं काम के तलाश में रहेंव गा। काम के तलाश में रहे? हाँ दादा। वाह, एक झन महूँ ला नौकर के जरूरत है, लेकिन देखथों ये लइका ला मोर घर में नौकरी करने लायक नहीं दिखे। लेकिन हाँ, अगर खेती किसानी के बारे में कुछ जानत होही, एक भाखा पूछ लेथों, ओकर बाद जो बनी देखे जाही। बेटा। हाँ दादा। ते काम करहूँ कथस? हाँ गा। लेकिन खेती किसानी के बारे में कुछ जानथस जी? थोड़ा बहुत तो जानकारी है सरपंच दादा, लेकिन मैं करहूँ गा। अच्छा, अब तोला जानकारी है तो मैं पूछत हूँ, मोर का दू ठन प्रश्न है। दोनों प्रश्न ये, सबसे पहले प्रश्न ये कथे, मोर फसल में बीमारी लगे हे, ओकर का उपाय करे लगही? सरपंच दादा। हाँ। वो फसल में दवाई के छिड़काव करे बर लगही गा, तब बीमारी से बचा सकथन सरपंच दादा। अउ तोला मैं पूछथों रे घुरघुरही कंडी, एकदम से किमिक किमिक बढ़त हो, अब मैं तोर बत्ती को हुरहा बढ़ा दूं ता। ये दई, तो मोर बत्ती बढ़ा देबे कोतवाल, तो मैं तुम्हारे बाय भभक जाऊं ता। अउ हमला काम करना है, तो बेटा। हाँ दादा। मोर दूसरा प्रश्न ये है कि मोर फसल में पानी भरा है, ओकर का उपाय करे लगही? सरपंच दादा। हाँ। वो फसल के पानी निकाले बर लगही गा, तब फसल ला काट सकथन सरपंच दादा। अब तोला मैं पूछथों होशियार, ते मन बम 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 बढ़त हो, अब मैं तोर बत्ती पुदक दूं ता। ये दई, तो मोर बत्ती पुदक देबे कोतवाल, तो मैं चुप्पे मिटका देहूं का। अउ हमला काम करना है। बेटा। हाँ दादा। आज तुम्हारे दोनों ठन प्रश्न में पास हो गए, तोर नौकरी मोर घर में पक्की है, लेकिन जब ते नौकरी करे जात हस तो का लेबे बेटा? सरपंच दादा। हाँ। मैं गरीब परदेसी आदमी गा, गली खोर में दर दर भटकत आत रहेंव सरपंच दादा। हाँ। कोई आदमी मोला गिलास पानी बर नहीं पूछिस गा। आप तो मोला नौकरी में रखत हो सरपंच दादा, पेट भर दाना अउ अंग भर कपड़ा, ओकर सिवाय गरीब लोग का चाहिए गा? वाह बेटा, आज तोला पेट भर दाना अंग भर कपड़ा कथस, चल मंजूर है बेटा, लेकिन एक बात है। का बात है? आज एक खैरझिटी के सरपंच कहत लगे, मोला चोरी डकैती बेईमानी से बिल्कुल नफरत है बेटा। सरपंच दादा। हाँ। ये गरीब परदेसी आदमी का बेईमानी करही गा? मैं पाँव पर के कहा तो सरपंच दादा, कभू बेईमानी नहीं करूंगा। चलो ठीक है बेटा, अब तो यही मंजूर है तो चल बेटा चल। लेकिन हाँ, एक ठन बात हे बेटा। का बात हे गा? आज तो मोर घर नौकर बन के जात हस, मोर बहुत जमीन जायदाद हे। आज अइसे जमीन जायदाद हे, लेकिन एक जमीन अइसे जमीन हे, आज तक वो जमीन में कोई फसल नहीं उगाए हो। वो जमीन एक बंजर जमीन पड़े हे। आज ते मोर घर जात हस, वो बंजर जमीन में फसल उगा लेबे अउ भुइयां के सिंगार बना लेबे बेटा। मैं बिल्कुल भुइयां के सिंगार बनाहूं गा। ले बेटा, चल, चल, चल। मोर भाखा संग दया माया के सुघर बेटा। हाँ दादा। इही हमर घर हरे, ते इही कर रह, मैं अंदर आवाज लगात हूँ। ए चंदा के माँ। आई तुमन आगे सियान। आगे चंदा के माँ। एले पानी, पाँव परत हों। चंदा के माँ, ते मोर पाँव परथस, पानी देथस। हाँ। अइसे कर, ते नौकर कहे रहे ना? हाँ। मैं नौकर लाहूँ, जा बहिरी में खड़े, ओला पानी दे दे। मैं लेके देती हूँ। ले जा, जा। ये ले पानी बेटा, गोड़ हाथ धो ले गा। पाँव परत हों दाई। खुशी रह। दाई, तोर बकरी में जा सकत हे। मेरा साथ होता ले बेटा, बकरी में करिया पता ना, बल्कि गोड़ हाथ ला धो ले। ओए, ये तो है। रोगहा दिन भर कुर्सी पे समझ नहीं आय गऊ। जान दे दाई हो, सरपंच ह बैठक रूम में, यहाँ मोटा गद्दा लगे होही। जा आराम से गद्दा बैठ रोगहा ला, अउ माँ कसम, एक घंटा सुताहूँ। या, सवेरे में लगा दे गद्दा करे। माँ कसम। रघुपति राघव राजा राम। अहो सीताराम, सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सीताराम। अरे, पता नहीं, आगे बोले थे। राघव राजा राम। सारी समझ से बाहर लगथे रोगहा आज पाए गऊ। ना कोई करा बदला म ठिकाना दाई हो, ना कोई करा साले बिजली मारे, कते करा बांस में कुछ कागे रोगहा, मार गोद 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 चूथे। ये दादा! मर गे साले, मैं तो चिकन चिकन दिखथे भगवान, साले सरपंच ह बैठक खोले बैठे हो। मैं तो बैठक खोले नहीं बैठे हों, मैं तो रोगहा हुआ लेटरिन खोले बैठे हों। पर हमला का करना हे? सरपंच दादा। हाँ। मोला एक हफ्ता होगे खान के, पसिया तक नहीं मिले हे गा। तोला पसिया नहीं मिले हे? मोला खाना देवा देतेव का दिन सरपंच दादा। ठीक हे बेटा, मैं तोर बर खाना जुगाड़ करवात हूँ ना। ए चंदा के माँ। अरे लइका एक हफ्ता होगे खाना नहीं खाओं कथे। मैं खाना देत हूँ यहाँ। ले जा जल्दी दे। ए ले खाना खा ले बेटा। चंदा बाबू। हाँ। ये लइका कोन गाँव के हे? ए लइका कोन गाँव कथस चंदा के माँ? हाँ। ए लइका के ना गाँव में घर नहीं हे, ना खार में खेत नहीं हे। ये तो बचपन से अनाथ हे वो। घर में ना ते बने कर जा। बने करे बर तो करे हन चंदा के माँ, लेकिन एक ठिन बात हे। का बात हे? दूसरा देश से अगर कोई भी मुसाफिर कमइया खवइया अगर मान लो आथे, ओला ना सबसे पहले कोटवार के पास मुसाफिर लिखाना, अइसे हमर नियम होय हे। मैं लिखा दूँ। तैं लिखा दे बेटी। पक्का? हाँ। ले देखा, देखा, मैं कथों आज हमर गाँव मड़ई होय हे, तब बने सरपंच बने बॉयलर वाले जमा हो कथों। कहाँ बॉयलर आने दाई दादा हो, रांध दे रोगहा बड़े वाला मछली ले। एक ठन फला रोगहा साले हमर खा रे माँ कसम, जात मरी मछली करा से ठाड़ हो दे। एक गिलास पानी झकम झकम पिया, ओ मारे करा थोतना ले।